छत्तीसगढ़ मा जनम धरंव, छत्तीसगढ़ मा जियंव मरंव। मोर छत्तीसगढ़ के माटी, तोर सूत उठ के पाँव परंव। मोर छत्तीसगढ़ महतारी, तोर सूत उठ के पाँव परंव। भारत माता के एकलौती दुलौरिन बेटी छत्तीसगढ़ महतारी, जेकर निर्मल आंचल म बसे ये धर्म नगरी चंदखुरी, जेला प्राचीन कौशलपुरी के नाम से जानथे। माता कौशल्या के मइके आज कौशल्या माता मंदिर के पवित्र प्रांगण में हमर छत्तीसगढ़ के यशस्वी मुख्यमंत्री परम श्रद्धेय श्रीमान भूपेश बघेल जी और साथ ही जतेक मंत्रिमंडल के सदस्यगण यहाँ उपस्थित हे, आप सब ला श्री स्वर संदेश मानस परिवार खैरझिटी महासमुंद के ओर से जय जोहार, पलगी हे, स्वीकार करो। साथ ही यहाँ आए हुए सब नर नारी मन ला, बाल ब्रह्मचारी मन ला, नौजवान संगवारी मन ला, बुजुर्ग सियान मन ला, ज्ञानी गुणवान मन ला, बाहर से आए हुए समस्त अतिथि मेहमान मन ला हृदय से अभिनंदन, हृदय से नमन। सज्जनों, वास्तव में हमर छत्तीसगढ़ महतारी के महिमा बहुते भारी हे। दुनिया में कोई माँ हे तो वो हे भारत माँ। दुनिया में माँ हे तो एक भारत माँ, अउ भारत महतारी, भारत माँ के एक झन बेटी हे तो वो हे छत्तीसगढ़ महतारी। तो छत्तीसगढ़ के महिमा ला गोस्वामी जी महाराज रामचरित मानस में घलो लिखे हे। रामायण प्रारंभ करे के पहिली बाबा जी लिखिस कि बंदौं कौशल्या दिशि प्राची, कीरति जासु सकल जग माची। मैं माता कौशल्या के वंदना करत हंव, जेन ह पूर्व दिशा बरोबर आय। जइसे उत्ती डहार ले सूर्य ह निकलथे अउ पूरा संसार के अंधकार ल मिटा देथे, वइसे ही पूर्व दिशा बरोबर माता कौशल्या के कोख ले जन्म लेकर के भगवान राम हे तौन संसार के अंधकार ल मिटा दिस, अज्ञानता ल मिटा दिस। तो वास्तव में छत्तीसगढ़ के सिहावा डोंगरी, जहाँ श्रृंगी ऋषि के आश्रम हे, अमृत कस पावन निर्मल जहाँ महानदी के उद्गम हे, छोटे छोटे गांव बसे सब महानदी के खड़ हे, प्रेम प्यार सहकार भरे सुंदर मोर छत्तीसगढ़ हे। ये छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या तेकर बेटा राम हे, और वीर पुत्र ला जन्म देवैया दाई ल मोर प्रणाम हे, वीर पुत्र ला जन्म देवैया दाई ल मोर प्रणाम हे। प्रेम से बोलिए कौशल्या महतारी की जय, सियावर रामचंद्र की जय। द्वापर युग मा कृष्ण कन्हैया, द्वापर युग मा कृष्ण कन्हैया, त्रेता मा रघुनंदन हे। देश के माटी, देश के माटी चंदन हे, एला बार बार मोर वंदन हे। ये देश के माटी, देश के माटी चंदन हे। द्वापर युग मा कृष्ण कन्हैया, द्वापर युग मा कृष्ण कन्हैया, त्रेता मा रघुनंदन हे। देश के माटी, देश के माटी चंदन हे, एला बार बार मोर वंदन हे। ये देश के माटी, देश के माटी चंदन हे, ये देश के माटी चंदन हे। कंस के कारागर मा जनमे, खेले नंद भवन मा, खेले नंद भवन मा, खेले नंद भवन मा। बालापन में गाय चराए, कान्हा वृंदावन मा, कान्हा वृंदावन मा, कान्हा वृंदावन मा। दीन दुखी ला गला लगाए, दीन दुखी ला गला लगाए, दीन दुखी ला गला लगाए, तारे कुंती नंदन हे। देश के माटी, देश के माटी चंदन हे, एला बार बार मोर वंदन हे। ये देश के माटी, देश के माटी चंदन हे, ये देश के माटी चंदन हे। त्रेता में प्रभु जन्म लिए माँ कौशल्या के कोरा मा, कौशल्या के कोरा मा, कौशल्या के कोरा मा। कुंभकर्ण रावण खरदूषण सब ल भूंजे हो रामा, सब ल भूंजे हो रामा, सब ल भूंजे हो रामा। पिता वचन निभाए 14 साल बसेरा बन मा, 14 साल बसेरा बन मा, 14 साल बसेरा बन मा। ऋषि मुनि के पीड़ा मिटाए, खुशी भरे तैं मन मा, खुशी भरे तैं मन मा, खुशी भरे तैं मन मा। पापी मन ला रन मा मारे, पापी मन ला रन मा मारे, पापी मन ला रन मा मारे, पाले अंजनी नंदन हे। देश के माटी, देश के माटी चंदन हे, एला बार बार मोर वंदन हे। ये देश के माटी, देश के माटी चंदन हे, ये देश के माटी चंदन हे, ये देश के माटी चंदन हे, ये देश के माटी चंदन हे। सियावर रामचंद्र की जय, कौशल्या महतारी की जय। वास्तव में ये देश के माटी चंदन हे और जेकर दुनिया भर में वंदन हे। मेरा भारत देश महान है। कितना महान है? इतना महान है, इतना महान है कि पूरे दुनिया में इसका एहसान है, इसलिए मेरा ये भारत देश महान है। जहाँ छोटे को आदर और बड़े को सम्मान है, दीन दुखियों के प्रति दया और गरीबों को दान है, इसलिए मेरा ये भारत देश महान है। सूर, कबीर, तुलसी, मीरा, नानक, रैदास है, ईसा मसीह, गौतम बुद्ध और घासीदास है, छत्रपति शिवाजी, नेहरू, भगत सिंह और सुभाष है। अरे कौन कहता है ये लोग मर गए? ये लोग आज भी हमारे पास है। ये महान प्रतिभावान संतान मेरे भारत की जान है, इसलिए मेरा ये भारत देश महान है। विदेशों से लोग यहाँ मानवता सीखने आते हैं, विदेशों से लोग यहाँ मानवता सीखने आते हैं, भारत के संस्कृति और सभ्यता को अपने जीवन और इतिहास में लिखने आते हैं। अरे पूरे विश्व के जुबान में मेरा भारत का गुणगान है, इसलिए मेरा ये भारत देश महान है। जहाँ राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न जैसे सर्वगुण संपन्न संतान है, स्वामी की आज्ञा में तत्पर सेवक वीर हनुमान है, इसलिए मेरा ये भारत देश महान है। सजना, तभे तो विदेश ले भी जब कोई आदमी यहाँ आथे ना, बाहर से भी कोई व्यक्ति आथे, तो भारत के भूमि में अपन चरण ल नहीं, अपन माथ ल पहिली नवाथे। यहाँ के माटी ल अपन मस्तक में पहिली लगाथे और भगवान से निवेदन करथे, प्रार्थना करथे कि हे भगवान, अब के बार अगर जन्म देना होही ना, तो भारत के पवित्र धरती में जन्म देबे। छत्तीसगढ़ महतारी के पावन गोद म जन्म देबे, अइसे परमात्मा से प्रार्थना करथे। जब जब धरती म जनम धरंव, चंदन माटी के तिलक करंव, बन के शेखर सुभाष भगत सिंह देश के खातिर जियंव मरंव। मैं राम लखन कस रतन बनंव, नारी मा रूप सीता के। मैं रामायण के छंद बनंव, अउ श्लोक बनंव मैं गीता के। मैं हनुमान कस वीर बनंव, संहार करंव असुर दल के। मोरध्वज जइसे दानी बनंव, रद्दा म चलंव पूरन मल के। मैं हितवा मन बर हार बनंव, मैं हितवा मन बर हार बनंव, बइरी खातिर तलवार बनंव। महिषासुर ल मारे खातिर संहत दुर्गा अवतार बनंव। जब जब धरती मा जनम धरंव, चंदन माटी के तिलक करंव। मैं पथरा बनंव हिमालय के, पानी बन जावंव गंगा के। मैं पेड़ बनंव तो कपास बनंव, अउ कपड़ा बनंव तिरंगा के। सबके पीरा ला हरे खातिर नदिया कस धार बन जातेंव। दुख पीरा हरे बर मनखे के करमा मल्हार बन जातेंव। जब जब धरती मा जनम धरंव, चंदन माटी के तिलक करंव। प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र की जय, कौशल्या महतारी की जय। ये महक मारे संगी रे, ये भुइयां के माटी, महक मारे भैया रे, ये भुइयां के माटी, महक मारे संगी रे, ये भुइयां के माटी, महक मारे भैया रे, ये भुइयां के माटी। इहें हवे गंगा जमुना मथुरा अउ काशी, इहें हवे गंगा जमुना मथुरा अउ काशी, महक मारे भैया रे, महक मारे संगी रे, ये भुइयां के माटी, महक मारे राजा रे, ये भुइयां के माटी। शहीद भी करन हरिचंद जइसे दानी, हरिचंद जइसे दानी। शहीद भी करन हरिचंद जइसे दानी, हरिचंद जइसे दानी। संत सती सूर मन के भरे हे कहानी जी, भरे हे कहानी। संत सती सूर मन के भरे हे कहानी जी, भरे हे कहानी। रामकृष्ण गांधी खेले हे भौंरा बांटी, रामकृष्ण गांधी खेले हे भौंरा बांटी, महक मारे भैया रे, महक मारे संगी रे, ये भुइयां के माटी, महक मारे राजा रे, ये भुइयां के माटी। सीता अनसुईया कौशल्या महतारी, कौशल्या महतारी। सीता अनसुईया कौशल्या महतारी, कौशल्या महतारी। ममता के सागर मया करे हे भारी, मया करे हे भारी। ममता के सागर मया करे हे भारी, मया करे हे भारी। हनुमान सेवक जेकर जब्बर हे छाती, हनुमान सेवक जेकर जब्बर हे छाती, महक मारे भैया रे, महक मारे। संगी रे, ये भुइयां के माटी, महक मारे राजा रे, ये भुइयां के माटी। इहें हवे गंगा जमुना मथुरा अउ काशी, राम कृष्ण गौतम खेले हे भौंरा बांटी। हनुमान सेवक जेकर जब्बर हे छाती, महक मारे भैया रे, महक मारे भैया रे, ये भुइयां के माटी, महक मारे संगी रे, ये भुइयां के माटी, महक मारे भैया रे, ये भुइयां के माटी, महक मारे संगी रे, ये भुइयां के माटी। प्रेम से बोलिए कौशल्या महतारी की जय। आओ माँ के चरण में एक जसगीत समर्पित करन। बोलिए कौशल्या महतारी की जय। माता रानी के मंदिर मा चिरैया बोले ना, मोर मैया के मंदिर मा चिरैया बोले ना, माता रानी के मंदिर मा चिरैया बोले ना, मोर मैया के मंदिर मा चिरैया बोले ना। चिरैया बोले ना, गौरैया बोले ना, चिरैया बोले ना, गौरैया बोले ना, माता रानी के मंदिर मा चिरैया बोले ना, मोर मैया के मंदिर मा चिरैया बोले ना। पढ़ के परवना दोनों बहिनिया, दाई के पाँव पखारे। पढ़ के परवना दोनों बहिनिया, दाई के पाँव पखारे। कुहू कुहू कहि के कोयलिया आरती उतारे। कुहू कुहू कहि के कोयलिया आरती उतारे। मांदर के धुन मा मोर मनवा डोले ना, मांदर के धुन मा मोर मनवा डोले ना, माता रानी के मंदिर मा चिरैया बोले ना, अम्बे मैया के मंदिर मा चिरैया बोले ना। चिरैया बोले ना, गौरैया बोले ना, चिरैया बोले ना, गौरैया बोले ना, माता रानी के मंदिर मा चिरैया बोले ना, कौशल्या के मंदिर मा चिरैया बोले ना, माँ कौशल्या के मंदिर मा चिरैया बोले ना, माँ कौशल्या के मंदिर मा चिरैया बोले ना। प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र की जय, कौशल्या महतारी की जय, छत्तीसगढ़ महतारी की जय।